के फैसला करया? कौन सा राखोगे अक ना, अक हमने बाहर झुपड़ी गेरनी पड़ेगी? पूरा मना खींचा, पी ले कोप। कित जावै है? जै एक बार उड़ै चल्या गया ना, तो उल्टा आड़ै आण की सोच भी ना लिए। देख ले भाई, गोबर ठाण की कही थी, वो गोबर के बोरे तो उठे कोनी और सारा बाड़े ने सर पे ठाण हो रही सै। तन्ने के लागे है, अपने बेटा आगे शिकायत कर लेगी तो तू मेरे पे काम करवा लेगी? जै तेरे में हिम्मत हो ना तो मेरे पे करवा के भी दिखा दिए। देख ले। यार माधो, तू सुबह टेम तो बना लिया रोटी, रोज बासी खा के जाऊं मैं। क्यों, नौकर सूं मैं? अर जै इनने कौन खागा फेर सीलियां ने? अरे तो थोड़ी पोया कर सांझ ने, तू ऑफिस में पो के दे, तड़के बासी खाणी पड़े है। नेप की ए पोई थी मन्ने तो, वो तेरा भाई लाट साहब, उसने कोनी गिटी। एक ताती पो देती दो रोटी, ये चाट में गेर देती। के बात, सारी हाण चूल्हा पे बैठी रहूं के मैं, हैं? ईब तो थमने कह दी, दो रोटी मेरी बना दे। थोड़ी देर पाछे तेरी माँ अर तेरा बाबू कह देंगे, और तेरा भाई का, उसका तो बेरा ए कोनी, वो कोड़ पे गिटेगा, कोड़ पे नहीं। अरे तो एक बै चून ओसण के धर ले, को मांगे जद सेक के दे दे, बता के वार लागे है दो रोटी सेकण में? ना वार लागे ने, तो उस तेरी माँ तै कह दे, वा 24 घंटे खाट ने तोड़ी जा, वा बना बना दे जाएगी थमने पलोथणे। अरे बहू होते आस्ते माँ पोवे की रोटी अच्छी लागेगी के? क्यों, के हो रहा है? 24 घंटे बुड्ढे के गैल गोड्डे के गोड्डा भिड़ाए बैठी रह है, दो रोटी पो देगी तो बिजली पड़ जाएगी? अरे बुढ़ापा आ रहा है, इब उसते कोनी काम हो। कित्ते बुढ़ापा ना रहा उसमें, ठीक सै, आच्छी झोटे की जूं पली पड़ी सै, के बिगड़ रहा सै, किते नी हाड़ पाट रहा। अरे यार, माँ तो जितना बने है माँ करे सै, तू एकली थोड़े करे, तेरे साथ लाग के घर का भी करवावे, घेर का भी करवावे सै, और सारी उम्र काम करे आए सै माँ बाबू ने तो। हाँ, मेरा जी जाणै सै किसा वा घेर का काम करके आवै सै। उस चाट नीचे दो लिकड़े लगा दिए और उसमें दंताली मार दी बाखर में, हो गया घेर का काम। मेरा ना है, रोटियां ही करते आना भी तेरा तो क्या हो गया है? तन्ने नू बेरा सै, 24 घंटे काम में रेल बना राखी थमने मेरी। कदे कोई सा किमे बता दे, कदे कोई सा। 1 मिनट भी है ना, सांस लेण की भी फुर्सत कोनी मन्ने। अरे तो अपने घर का है तो काम करे है, के बाहर मजदूरी थोड़े भेजा हम। इतना काम ना आया करे, एक एक जी ने रासा कर दे। भाई साहब का इतना है काम है, तन्ने लागता होगा कि अपना घणा काम है। मन्ने तो आड़े देखा यो सांग, मेरे घरां भी रहा करदी, उड़े तो को था नी इतना काम। सारे मिल बांट के करया करदे। थारे की जू कोनी है कि एकली बहू आगी, नौकरानी समझ कर इसे पै करवाई जाओ सारा काम। न्यू तो यार मैं भी करण लाग रहा हूँ खेत का, मैं भी नाट जाऊंगा, मैं खेत का काम ना करूँ, घणा काम सै, लेकिन अपना ये काम करना पड़ेगा। खेत का काम तो एक बै जाके करया होगा, अर घर का सारा दिन चाले सै। मेरा जी जाणै सै, मैं कुकर सहन कर रही सूं। रात ने लाइन न्यू ना बदली सै, जाड्डे में बेरा है, किसी हालत हो जा है, तो मैं किसने कह दूं? तन्ने तो अब अपनी दिक्कत है, अब अपना रोना रोई जा मेरे आगे, मेरी तो कोई सुणनी ए कोनी, किसका आगे बताऊं मैं, मेरे पै के बीते है। देख सै यार, क्यों दिमाग खराब करे? हाँ। मैं तो बासी खा लूंगा। दिमाग तो तेरे सै, मेरे सै कोनी किमे। आया दिमाग आला चाल के। ठीक सै, मूड खराब कर दिया, रोटी भी ना खाण देती चैन तै। देख कितनी बात आवै सै, जब आदमी लुगाई का दर्द नहीं समझेगा तो और तो कौन समझेगा? एड़ा नौकर सूं मैं, कर दिए कोनी कहे ने, पड़ा रहेगा सांग बांग। सारा दिन लग गया। उफ। आड़े बैठा है। आगी। आगी। कर आई डांगरियां का। चा चू का किमे प्रबंध है? चा चू का प्रबंध, मैं के चा गेले लेके जा रही थी स्याणा। बहू थी घरां, बनवा लिया रे। मैंने सोचा तू आ जा जब बनवा लिया। क्यों, बोल कोनी मारया बहू तई? ना, मैं तो कोनी बोल्या। बाबू, खेत में जाऊं हूँ मैं। अरे कृष्ण, चाय बनवा दे रे, तेरा बाबू बिना चाय बैठा है। माँ, थम घरां रहोगे यार, कह के बनवा लिया रो जब भी थमने पीनी हो। ये काम भी मैं करूँ के बे? बेटा, बिना कहे भी बना दे, मैं तो घेर में जा री थी, तेरा बाबू तो आड़े था। तो बाबू ने कह दियो, वा बना देती चाह मधु। अरे तन्ने कह दी, तन्ने तो सोल घाल दी। बाबू, मैं खेत में जाऊँ हूँ, लाइन का टेम हो रहा है। जा, कह दे। जा। मैं बना के ल्याऊँ। बना ल्या। आए मधु, तेरे बाबू ने चाय की घूंट बना के कोनी दे सके तू? ईब तो मैं चूल्हे पर तै उठी हूँ, अर ईब थारे खातर चाह बना दूँ, यो ए काम सै के मन्ने? तो बेटी, घर का काम तो करना ही पड़ेगा। तो और कौन करे है? मैं ही करूँ घर का काम। ए, मैं ठाली रहूं सूं, मैं भी घेर का करके आई सूं। घेर का तो मैं ए कर आई थी काम, तू के करके आई सै? मैं गोबर पाथ आई थी, ठाण हूस आई थी। बेटी, ये दो ए काम हो सै घेर में। भैंसां के खूंटे भी बदलने हो हैं, उन्हें पानी भी प्याना हो है। और तू ठाण हूस आई तो हटिया के भैंस पैड़े ना मांडे, वे गोबर भी करे हैं, वे नुहानी भी हो सै। नू तो माँ चाहे सारा दिन घेर में बैठी रहे, वो तो मिनट मिनट में गोबर करेंगी। बेटी, बैठण नै कड़ै फुर्सत सै, काम में इतने हो जाए हैं। घर में कै तो काम डांगर का अर कै टाबर का। घर में के काम सै ना, वो मेरा ही जी जाणै सै, सारा दिन मंडी रहूं मैं, ठीक ना सै? बेटी, तू ए नई आई सै, तन्ने बेरा सै, काम के हो सै, मन्ने तो बेरा ही कोनी। ए माँ, देख, घणा माछा तो मेरे गैल मारे ना, पहले मेरे सर में दर्द हो रहा सै, जब तन्ने चाह की घूंट बनानी सै ना, तो चूल्हा रहा, बना ले। हाँ, चाह की घूंट तो बना के दे ही कोनी गई, काम करेगी तू। मेरे धोरे एक चाह बनाण का काम कोनी, और भी घणे काम सै, लत्ते भी घो राखे सै, वे धोऊं हूँ। वे भी छोड़ दिए बेटी, मैं धो दूंगी। जब चाह बना सकूं हूँ तो लत्ते भी धो सकूं हूँ। हाँ, एक आधी बै चाह बनानी पड़ जाए है, जब बे तेरी इतनी रोनी आ जाए है, लत्ते धोगी तो फिर इनके के ताने देगी मन्ने। ठीक सै, चाह बना लेण दे। इबे तो म्हारे चाले हैं, पूरा कुणबा का कर सकूं सूं। जब टूट जाएंगे ना, जब बेरा पटेगा सेवा करण का। तो बेरा कोनी आजकल आली बहुआं के के शिक्षा लग गई आवे सै, सामी बोले पटर पटर। हम तो इतनी उम्र होगी, मरणा मर गया बूढ़ा बूढ़ी, कदे मुंह कोनी खोल्या नी। अरे लियाओ ने चाह, कितनी देर लगावेगी? दोफारे दिन हो गया, चाय घूंट नसीब ना हुई सै। के हो गया बाबू, क्यांतर बड़बड़ावे है? अरे बड़बड़ावे के, तू सिर मारता हांडी जा, कम तै कम छोरा गैल खेत में काम तो करवा दिया करे। सिर मारण ना जा रहा था, मैं तो घूमण जा रहा था सुबह सुबह। हाँ, तू बड़ा घूमे सै। अच्छा बाबू, चाय पी ले तू, छो में ना आवे। अरे या तो तेरी माँ बना के ल्याई थी अपने खातर। तो माँ और बना देगी ना, भाभी कने बनवा लेगी। पी ले, मैं तो कोनी बनाऊंगा। ना क्यों पीवे है? सिर पर चढ़ा रखा तने यो। मन्ने तो के बेरा कौन कौन सिर पर चढ़ा रखे स्याणा, मेरे तो सिर 24 आला चौतरा हो रहा। सही कहूँ सूं, इसने कोई काम तो करना है कोनी। हांडी जा सै सिर मारता, दाऊ तो लत्ते धोएड़े मिल जा और खाण ने मिल जा सै। बेटा, या बात तो सही कहे तेरा बाबू। और गाबरू गाला में हांडदा सुथरा ना लागे। तन्ने और काम ना मिले तो अपने कृष्ण के खेत में ही करवा दिया कर किमे। के माँ, खेत का दो दो आदमी का काम है के? एक आदमी का काम सै। अर वो भी सोलर प्लेट लगवा राखी है, धूप निकले जब एक का लाइन बदलनी पड़े सै। अरे तो के उसके लिख राखी सै, शायद घड़ी उसने आराम मिल जा, वा एक लाइन तू बदलाया करे। बेटा, हम तेरे भले की कहवां हां, तन्ने ये बात भूंडी लागे है, पर तेरे ऊपर पड़ेगी ना, जब न्यू सोचेगा अक माँ बाबू सही कहवे थे। माँ, मन्ने सोच रखा, मन्ने के करना है, बढ़िया ही करूँगा मैं किमे न किमे। हाँ भाई, तेरी सोच घणी बढ़िया सै ना, इब दिखण लाग रही, और के करेगा? तम खामखा मेरे के पीछे पड़ रहे हो, थमने चाह भी ना पीण दो मन्ने। बनी बनाई पागी होगी, बेरा कोनी कद सुधरेगा। यो तो सुधर लिया, आगा के सुधरेगा, किमे तू सिर पर धर ले है। फेर वाही बात है, बालक सिर पर धरया जा सै के, आपे चढ़ दे हमें सुधा जोती है। कोई ना चढ़ता, थोड़ी बहुत रिया दे दे है ना इनने, जब चढ़े हैं। थारे आगे कही कोनी मन्ने, आ काम करवा दे खेत में, फिर माँ ने तो वहाँ बुराई मिल जाए है। वा बात सही सै, अच्छा काम कर दे तो भाई मेरा, और बुरा काम कर दे तो देवर तेरा। बस, सारा कुणबे ने छो टूक खा लियो सूं। टूक खा लियो सूं। तम तो टूक खा लियो सो, और किसे ने साला ने खाण कोनी दियो। भाभी। हाँ। रोटी बना दे ना, भूख लाग रही है। सांझ वाली तो खा ली होंगी, है ना? सांझ ने तो भाभी मैं पार्टी में चला गया था यार, दोस्तां गेल्या। आ तो जो धरी सै ना, वे खा ले, नू फालतू खराब करना नाज कोनी मेरे धोरे। किसी बात करे भाभी, बना दे गरम गरम, खा लूंगा। जै गरम खाणी सै ना तो दोफार बणेंगी जब खा लिए, अर जै घणी भूख लाग री सै तो बोहिये में धरी सै रोटी, वे जाके खा ले। भाभी, बासी तो मन्ने कदे खाई ए कोनी, तन्ने ना बेरा है, मैं गरम खाऊं, बणा दे। ना खाई तो इब खा ले नै, तेरे समझ में कोनी आंदी? ठीक सै भाभी, माँ धोरै बणवा ल्यूंगा मैं तो। जो देखो वो मुंह ठा कै आ जा है, इब नू कर दे, इब नू कर दे। कोई किमे समझ ना रहा मन्ने तो। कट्ठा ही समझाऊंगी एक दिन। मधु। हाँ माँ। तांसला तो ले रही सै, वा भैंस ने गोबर कर राख्या और घाल के गेर दे। माँ, सुबेरे तो मैं गेर के गई थी, इब सांझ ने गेरूंगी, नहा धो ली, उल्टी उसी हो जाएंगी नहीं तो। हाय, नहा धोए पाछे काम ना करे के लुगाई? तो सन जाएंगी मैं गोबर में। अरे सारा दिन कटिया काट काट के ना भोरा भोरा कर देगी गोबर का। सांझ ने सारा कट्ठा हो जाएगा ना, जब गेर दूंगी। और जब थमने इतनी चिंता हो रही है, थम कर ल्यो। के सलीका आड़े रहण का, ओढ़ण पहरण का, उल्टा गोबर में ही सणना। काम से जड़ा ए करम से, अर जे ना ही गोबर गेरना था, तो अफसर का ब्याह करवा और तेरे बाप ने कह गए, क्यों आली का ब्याह करवाया? शर्म ए कोनी आवे नी। तो मन्ने के नू बेरा था, उरा आके डांगरां में डांगर होणा पड़ेगा, जब तो नू बोले, म्हारे इतनी जमीन सै। हाँ तो फिर, अफसरां ने के बेरा डांगर राखण का, उनका तो डोली का धीणा हो सै, अर जमींदारां के डांगर होया करे। जब तो तेरा बाप ने बोल्या, लिख के दो, कै किल्ले जमीन के हैं। वो म्हारी छोरी खेत में कोनी जा, जमीन चाहिए 20-20 किल्ले, अर आड़े रहेगी तो काम करना पड़ेगा, गोबर बारी का भी अर खेत क्यार का भी। तो के मैं एकली घी दूध खाऊं सूं? बराबर में थम भी चरो सो, अर आड़े मजदूर कोन लाग रही मैं, जो थारा आगे पाछा हांडी जाऊंगी। अर जितना मेरे पे बणा है ना काम, उतना करूं हूं मैं। थारे पे बणदा हो तो थम कर ल्यो, मैं थारे तै कहंदी ना अर थम मेरे तै कहो ना। अच्छा, घर में माणस होगा तो काम की कही जागी, तन्ने नहीं कहूँ तो और किसने कहूँ? और भी घर में आदमी रहे हैं, उनने भी टोक लिया करे एकाधी बार। अरे हाँ। के हो रहा है? क्यां तै रोला कर रहे हो? देख ले भाई, गोबर ठाण की कही थी, वो गोबर के बोरे तो उठे कोनी और सारा बाड़े ने सर पर ठाण हो रही सै। तन्ने के लागे है, अपने बेटा आगे शिकायत कर लेगी तो तू मेरे पे काम करवा लेगी? जै तेरे में हिम्मत हो ना तो मेरे पे करवा के भी दिखा दिए। देख ले, देख ले, कुकर पटर पटर सामी बोलण आ रही है। अरे। सामी बुलवाओगी ना तो बोलूंगी, समझ गई? अरे बस यार मधु, बड़े छोटे ही कम के बस? या तू मन्ने सुणा दे। हाँ, या ए बड्डी सै सारा घर में। अरे मैं किसे ना सुणाऊं, मैं तो न्यू कहूँ, अपने मायत सैं, अपना तै बड़े बुजुर्ग सैं, इनने क्यों बिना काम में स्यामी बोल्या करे? थमने लागे बिना काम, अरे मन्ने बेरा मेरे गैल के कर राखी ने, मिनट मिनट में कदे यो कर दे मधु, यो कर दे मधु, रेल बणा राखी मेरी। अरे तू न्यू क्यों सोचे है? माँ काम की तो कह सै, अर काम तो करना ही पड़ेगा। बता, काम खातर इतना रोला करो थम, सारे जणे करें काम, हम भी करें हैं। ना, या ए काम करे सै। हाँ, मैं अर तेरा बाबू तो ठाली रहवां सां, कदे जिंदगी में काम ना करया। या ए कमाऊ आई सै। सारे मिलके भी है ना, मेरे जितना काम नहीं करते थम। थम तो अब अपना काम करो और मैं पूरे घर का करूँ हूँ। देख ले भाई, या ए करे सारा घर का काम। इसका मतलब मैं डांगरियां का करूँ तो सारा घी दूध सारा मैं ही खाऊं पीऊं सूं, और कोई खांदा कोनी। और यो खेत का काम करे तो सारा अनाज यो ही खावे सै। थम मन्ने एकली ने क्यां तै सुणाण लाग रहे हो? घरां वो जना पसरया रहे 24 घंटे खाटड़ी पे, उसने भी सुणा दिया करो, उसने भी कह दिया करो क्या है काम की। अरे तो उसने कौन ठाली बिठावे सै, वो भी आपका काम करे सै। मेरे पे ना माथा मारे जा थारी गेल, ठीक सै? हाँ, तेरा ही माथा चीकना सै। देख ले भाई, इसने समझाणा और ऊंट रेल में बिठाणा एक सी बात सै। बेरा कोनी किसकी हवा लाग रही सै, इब तो इसका पांख लाग रही सै। ए माँ, तेरे पै जितना बणे ना उतना कर लिया यार, इसने काम की ना कहा कर, या पहले ही चिंगरी रहवे है। तू तो उसते भी चार चंदे बाद लिकड़्या, न्यू तो कोनी अक घर का काम कर ले, मैं ही करे जाऊं सारा आगे आगे। सुआ दे उसने घरां जाके, और पैर बोच्या कर अपनी बुआ के सांझे सवेरे। तू तो उसते भी चार चंदे बाद लिकड़्या। किसी बात करे है माँ, मैं तो न्यू सोचूं हूँ, काम करके घर में शांति बनी रहे तो वा बढ़िया है। शांति तो बनी बनाई है भाई, काम की कहो ना महारानी ने, अपना सुआए रखो बेड पे, अच्छा खाण ने, अच्छा ओढ़ण पहरण ने, शांति अर कमला दोनों आ जाएगी। पर धंधा पिट्टे बिना ना जमींदारा चाले और ना धीणा रवे। ए माँ, आपां थोड़ा थोड़ा फालतू कर लेंगे। क्यों? इस कलेश तै तो बढ़िया है। क्यां खातर कर लेंगे भाई, घर में माणस कोनी वा। मैं के करूं माँ मैं? के ठा के लठ सिर में मारे। पुराणे आदमी कहा करदे, लुगाई का टाचरा और हल का फाचरा, बिना पीटे मानना ही कोनी। हमने तो बात आवे है, अक्सर में लठ मारे। आजकल वो टेम कोन्या, सारे जने जेल में पड़े पावांगे। सारी बल्कि देखणी पड़े है मन्ने तो। बर्दाश्त नहीं हो मेरे को। तो डेली का काम हो गया, पानी सिर के ऊपर तो जा लिया। क्या हो गया, क्यों ताती हो रही सै? अर छोटी छोटी बातां ने इतनी ना बढ़ाया करें। ठीक काम चल रहा है अपना, क्यों बिना काम में बात ना बढ़ावे? जितने दिन ठीक काम चालना था ना, चाल लिया। अर इब जो मैं कहूंगी ना, थम भी वो करोगे। अरे के हो गया? के बात सै तो मेरे ताई बता दिया, अर माँ साथ क्यों झगड़ा करया यार? के बताऊं मैं तेरे ती, सुबेरे लिकड़ जा तू तो, सांझ नै आके बड़ै है। इनकी चै चै मन्ने एकली नै झेलनी पड़ै है। कदे तो तेरी माँ सुनाण लाग जा मन्ने, कदे तेरा भाई, कद लग झेलूंगी मैं एकली यो सब? अरे यार, अपने इतना काम भी कोन्या, घर का सै अर घेर का सै, खेत का मैं करूँ हूँ। काम कोनी? इनने मिनट मिनट में गरम पलोथने चाहिए हैं। नू कोनी अक सुबह पाथ के धर दिए, सारे दिन गिट लेंगे। इब चा बना दे, इब नू कर दे, इब पानी ताता कर दे। फिर इसमें रोला करण आली कौन सी बात होगी? ये बात आराम तै भी हो सके है। इब घेर में हमने इतना रोला कर रखा था, इतने शोर शराबा कर रखा था, कोई सुनेगा तो के कहेगा? बढ़िया सै, मैं तो नू चाहूँ सूं, एक आध दिन सुन लियो इसकी गाथा, उनने भी तो बेरा लाग गया कितने चाले की लुगाई सै। बस इब तू शांत हो जा, घणी बात ना बढ़ाया करें। हो री हूँ शांत, बतेरे दिन रह ली अर बतेरे दिन मन्ने सहन भी कर ली। इब मन्ने सोच ली सै, मैं नी रहूँ साझे में एक मिनट भी, न्यारा होणा मन्ने। अरे किसी बात करे है यार तू, फिर माँ बाबू का क्या होगा? अरे बस जनक भी ना ब्याह है, के कहेंगे लोग? मन्ने ठेका कोनी लोगां का, तू अपने बारे में सोच ले ने, उस जनक धोरे रह लेंगे। तू मेरी बात मान ले। मान राखी है मन्ने, चुपचाप बात कर लिए उनते। अर जे नहीं करेगा बात, तो फिर मैं अपने घर आ जाऊंगी। इब तेरे हाथ में सै, तन्ने घर बसाणा सै अक उजाड़ना सै। ठीक सै, तू मन्ने थोड़ा टेम दे, मैं सब ठीक कर दूंगा। दे रखा है टेम टेम, इब तो सीधा फैसला होगा। बता दिए थारे तै, के तो आज इन दोनों माँ बेटा तै बात कर लियो, नी मैं मेरे घर आ जाण की तैयारी करूँ सूं। इब घर बसाणा सै अक उजाड़ना सै, तेरे हाथ में सै। सारा सब किमे मेरे छापा लाग रहा सै। के हो गया? क्यों रोला करती आवे सै? हो था के, उस बहू ने न्यू कहा था, मखा गोबर के बोरे खिंड रहे हैं, ठा ले। सिर ना आई। अर ओड़े वो छोरा था, वो भी न्यू बोल्या, माँ इसने ना कहा कर तू, तू ए कर लिया कर। इब न्यू बता, मैं के सारी हाण कमाए जाऊं? अरे छोरा तो साची कह सै, उसकी कह तो तू नाराज, और तेरे कानी कह दे तो वह नाराज। उसने बीच में क्यों घोलो हो भाई? हक की बात कह दे, उसने काम की तो कहना था। मैं के न्यू कहूँ थी, अक ठा के लठ माँ के सिर में मार दे, अक बहू के सिर में मार दे। फिर भाई, आजकल बहू के सब किमे हो रहा सै। कोई किमे ना हो रहा, जो बीच में पिसे है ना, उसे ने बेरा पाटे सै कि यो क्यूकर के घर चाल रहा है। बीच में तो मैं पिस रही हूँ, क्यों हाड गोडे चालण तो रह गए, ये सिर पर रोटी के चाल है, हैं? वा तो छड़ी मलंग सै, आधी धूर सिर पर लुआ कोनी ल्यावै, फिर महारानी पे गोबर पानी का ए कोनी हुंदा। घर उजड़न में कसर कोन रह रही। किमे ना धरया इन फालतू की बातां में, मिलजुल के काम कर लो और इस घर ने बसा लो। जे खिंड गए ना एक बार, तो फिर इकट्ठे होने मुश्किल हो जा सै। आ बात का बेरा है ना तने? मन्ने तो सारा बेरा सै, जिसने इन बातां का ना बेरा ना, उनने समझाया करो। घर खिंडदे देर कोन लागे, अर जुड़दे देर लागे। मन्ने खिंडा सै के कदे? काम तो भाई करना ही पड़ेगा, घर में सारे मिलजुल के काम करेंगे ना, जद्दे तो काम होगा। हाँ, तो मैं भी न्यू सोच के लाग रही हूँ ना, मेरी के काम करने की उम्र सै, उठे बैठे कोन जांदा, गोडे कटर कटर करे। माँ। हाँ भाई। के कर रहे हो? देखां अपनी जिंदगी ने क्यूकर जीनी सै। भाई कृष्ण, मैं न्यू कहता, भाई बोड़िया ने थोड़ी बहुत समझा भाई, मिलजुल के काम करी पार पड़ेगी। बोड़िया इसने समझा दे, बाबू, उसने समझाऊं कि थामने समझाऊं, मेरा तो खुद है कुछ समझ में ना आ रहा। यो हो गया रोज रोज का काम, अर मैं हो लिया परेशान। मन्ने चाहिए शांति। भाई, शांति ने हमने के कर दिया? थम काम धंधा आराम तै करो, कलेश करो मत, आपे शांति बनी रहेगी। बाबू, न्यू बात ना बने, मैं होऊंगा न्यारा, अर फिर कोई किम्मे करो चाहे। यो के मतलब होया भाई, तू होगा न्यारा? जब शांति बनेगी इस घर में, न्यू कट्ठा तो कोनी रहा जा। बेटा, सीधा न्यू कह दे ना, अक मेरी बहू ने काम की ना कहा करो, मन्ने पीट दो कोल्हू में। तो जब तो कहूँ हूँ माँ, ना तू कोल्हू में पिसेगी अर ना वा पिसेगी। अरे कृष्ण, ये बात तेरी शोभा दे सै? जनक तो इब ब्याह भी ना सै, कम तै कम उसने तो बराबर कर दे, फिर न्यारे की सोचिए। तो बाबू, ना ब्याह सै अर बराबर का ना होया सै, तो मैं के करूँ इसमें? थामने ब्याहना है, थामने बराबर का करना है, करो थाम। अरे तो लोग तने के कहेंगे, अक भाई कंवारा था अर न्यारा हो गया कृष्ण। बाबू, मन्ने लोगां तै मतलब कोनी, मन्ने मेरे घर में शांति चाहिए बस। अगर न्यारे होए तो मिले है ना, तो मैं न्यारा होऊंगा बस। बहुत बढ़िया बेटा, एक बात बता, यो न्यारा होण का फैसला किसने पूछ के लिया है? अर फिर न्यारा होणा ही सै, तो हमने के पूछे है? इसे दिन खातर पाल पोस के बड़ा करे माँ बाप, अक बेटे हो जाएंगे पड़ोसी, अर माँ बाप बैठे रहेंगे अपने एक पास सुकून में। मन्ने जो बात थी वो बता दी माँ, इब थारी सोच सै थम के करोगे, मैं न्यारा होऊंगा बस। हाँ, या तो तू भीतर तै लिकड़्या जिबे सोच ली थी हमने, अक किमे न किमे नई बात लेके आओगा। अरे न्यारा होण तै समाधान ना निकले अर ना शांति मिले। लिकड़ेगा, लिकड़ेगा न्यारा होण तै समाधान। बिल्ली दिखे नी अर कुत्ता भौंके नी, काम की कहना कोनी, डोली का दीणा अपने, डोली में दूध घला ल्याओगे। अरे बाबू, फिर थमने के दिक्कत सै, मैं न्यारा हो जाऊंगा तो? थम न्यू कहो, हम तो काम करां हां, तो काम कर लियो फिर, काम करके खाओ हो थम तो। अरे फिर भी कमा के खाणा पड़ेगा, जब शांति होएगी। हमने दिक्कत या सै भाई, सब माँ बाप न्यू सपने देखे हैं, अक बेटे गाभरू हो जाएंगे, बहू आ जाएगी, को दिन सांस मिलेगा। पर न्यू ना बेरा, अक आजकल आली गैस चूल्हा घरां धर के ल्यावे सै गाड़ी के मांई। माँ, मन्ने फालतू भड़कना चाहिए, मन्ने बात थी वा दी बता, बस। ठीक सै बेटा, तेरे आगे के पेश चालै हमारी। सुन ली के? मन्ने तो पहले दिखे थे उसके लक्षण। अक वा त्योड़ी गेर गेर के बात करे। अरे मन्ने तो सुन राखी सै, क्यों इनके आगे घणे हाथ जोड़े, आपां ने तो काम करके रोटी खाणी सै, वो खा लेंगे। हाँ सही कह है, धंधा तो करना ही पड़ेगा। इतना जनक का ब्याह ना हो सै, इतना वो माँ माँ करे है, पाछे मैं आंख दिखांदा दिखा दूं उसने। के करां तो इब, जिस ढाल ये करेंगे उस ढाल रहना पड़ेगा। तेरा हाफड़ा मारया तै तो किमे होता ना। हाँ, 25 साल तक माँ बाप की जरूरत हो है औलाद ने, अर 25 साल पाछे माँ बाप ने जरूरत हो सै औलाद की। इब तो ये करेंगे, अपन तो बैठे बैठे देखना ही पड़ेगा। तो इसमें म्हारा चारा भी के सै, ये करेंगे उस ढाल देखता रहांगा। सही कहो स्याणा, माँ बाप का कोई चारा कोनी। माँ बाप के तो हाथ बंधे हो है, स्याणा ना हो इतना तो सरकार हाथ बांध दे, अर स्याणा हो जा तो वो हाथ बांध दे, उसकी मन की मर्जी चाले। तो ये अपने लिए चालती कोन्या, इनने की चालेगी। मेरे चाले गोडे, इनका किमे ना चाले, इनकी चाले जुबान, अर वा चालेगी। भाई, कहे तो सही सै, पर करया के जा, कोई राह तो कोनी दिखता। देख ले, वो कृष्ण न्यारा हो सै। न्यारा हुआ है? किस तै? अपने तै होगा और किस तै होगा? अपने तै क्यों होना है? मैं तो एकला हूँ। अरे ब्याह भी ना हूँ मैं तो। हाँ तो तू एकला है, इतना हम तेरे साथ रह लिया, ब्याह पाछे तू भी न्यारा हो लेगा। थम बावळे हो रहे हो के? नौकरी मैं करता ना, कोई काम धंधा करता ना, खेती मैं करूँ ना, के खुआऊंगा मैं थमने न्यारा करके? अरे तो हम कड़े जावां? माँ, भाई ब्याह भी रखा है, अच्छा खासा कमाण भी लाग रहा है, थम उसके साथ रहो ना। अरे म्हारे दुख में तो वो न्यारा हो सै। सुन ले। सुन ली मन्ने, ये उस्से का भाई सै, वो म्हारे खातर न्यारा हो सै, यो हमने राखे कोनी। तू कहवे थी ना, अक ना ब्याह सै इतने इसके साथ रह लेंगे, यो तो कंवारा ही ना राखता हमने। बाबू, सही कहूँ हूँ मैं, मैं मेरा खर्चा ठा ल्यूं खुद का, वो ही बहुत सै। तीन तीन का कितना खर्चा ठाऊंगा? अर ऊपर तै उम्र में थारे तै रोटी पावांगी, मेरे ती तो बना के ना खुआई जा, उनके साथ जाओ, जाओ। अरे, जी तो ऐसा करे अक तेरे मुंह पर मारूं। हमने भी पोपो खुआई होगी, कदे गोदी अर कदे सिर पे बिठा बिठा, गोदी में छोरा अर सिर पे भरोटा, न्यू ढोए सैं, न्यू कोनी पले थम। तो मैं के ब्याह राखा हूँ, थमने बना के खुआ देगी? ब्याह पाछा उसने खुआ दिया, इसी वा खुआ देगी, तेरा होगी वा। भाई, दूसरां ने के दोष द्यां, जब म्हारले काबू के कोनी, ये टूक दे के खुश कोनी हमने। बाबू, मैं थारे भले की कहूँ हूँ, भाई के साथ जाओ, जाओ, थमने सुख तै रोटी मिल जाएंगी। हाँ, फिर तू पूछ ले उसने, अक भाई वो रखेगा, तू रखेगा। रखे क्यों ना गा, वो भी थारा बेटा सै। हाँ, तू तो नून का बदला ल्याएड़ा ना बेटा, वो ए सै। पूछ ले जा। भाई कृष्ण, भाई। अरे क्यों गेट पाड़े सै? वा कोनी आण दे महारानी, तू ओड़ जाके बात कर ले। के बेरा मेरे तै न्यारी सौ बात हो थारी भाई भाई की। ठीक सै माँ, मैं करूँ भाई गैल बात। हाँ, बतला ले। देख लिया, कोई सा राख के खुश कोनी हमने। तो के करां इब, कौन सा कुआं में पड़ां? अरे इन छोरां ती तो अनाथ आश्रम भी चोखा, उड़े ही चलां। अनाथ आश्रम बालकां का हो सै, वो बूढ़ा आश्रम हो सै, तेरी भी बुद्धि भ्रष्ट होगी। अरे तो ये इसी औलाद जाम्या पाछे तो इसी ही बुद्धि भ्रष्ट होगी। दोनों का ही कसूर सै, अपनी परवरिश में कोई कमी रह गई होगी। म्हारी परवरिश में के कमी रही थी? पढ़ा दिए, लिखा दिए, कमाउण खाण जोगे कर दिए, और के करया करी बालकां का? यो काम तो दुनिया ही करे है, इस तै न्यारा कोई काम करना पड़ेगा अपन ने, जिब ये न्यू मानेंगे अक माँ बाप ने म्हारी खातर कर दिया। इस तै न्यारा के करांगे, म्हारी तो समझ में आवती कोनी। समझा देंगे, दो कुंगर खड़े हो रहे सैं, वही बाजे से पूछ के ना अपना ठिकाना टोह ले बावला। कदे बैल करया नी, हुक्का का ना, बीड़ी का ना, दारू का ना। दुनिया अपने बालकां ने ब्याह करे ना, जिब कर्जे तले दाब दे, साजन खेती पाड़े ना, जिब कर्जे उतरे, और अपने आल्यां का चार आने कर्जा सिर कोनी, जब बात आवे। हाँ। वो माँ बाबू के कहण लाग रे, न्यू कह, कृष्ण न्यारा होण की कह है। हाँ, सही कहवैं हैं माँ बाबू, न्यारा होवांगे हम। न्यारा होण की के बात होगी भाई, दम बढ़िया काम चाल रहा है। हाँ, तेरे लख तो बढ़िया ही काम चाल रहा सै, तने कोई काम करना ना, ठाली पड़े गिटण ने मिल जा है। काम करण लाग रहा भाभी, नू कद रखा है? के काम करा है, गिणवाइए एक आधा। वो, हाँ, वो बस कर लिया काम है। बातां तो कोई मार ले भाई, बिना हड्ड की जीभ सै, पर न्यू काम चाले कोनी। मैं खुद का कर लूंगा, वो ही बहुत सै। खुद खुद का तो हम भी कर लेंगे। तू नू बता के एकले के इसके माँ बाप सैं, तेरे किमे लागदे कोनी? देख भाई कृष्ण, बात सुन ले ध्यान तै। माँ बाबू ने तू रखे के ना रखे, वो है थारा काम है, आपां नहीं रखां बिल्कुल भी। ये आगे मर्जी थारी है। न्यू गैल छुड़ाए तो काम ना चाले। झाड़ गया तो पल्ला। स्याणा, बता दी तेरे तै, मैं भी ना रखूं बूढ़ा बूढ़ी ने। तो के करां इब, तू ही बता। मेरे तो एक बात समझ में आई सै स्याणा, जै आपां बूढ़ा बूढ़ी ने अपने धोरे राख लेंगे, तो इस जनक का के असर पड़ेगा? हैं, के जोर पड़ेगा इसका? खुला हांडेगा ये तो। अरे तो के करां इब, माँ बाबू ने बाहर काढ द्यां के? बाहर काढण की जरूरत कोनी, एक काम कर सकां आपां। के? के? एक जणा जनक कानी रह लेगा अर एक जणा अपने कानी। अर मैं तन्नै कहूँ सूं, वा बूढ़ी तो जनक कानी रल जाएगी अर बूढ़ा अपने कानी। नू सै घेर में रह जाएगा अर डांगरां ने संभाल लेगा। नू भी 24 घंटे तेरी माँ मेरे जी ने रासा राखे सै। असली रोला तो उस्से का है। अर जब तेरी माँ उस कानी, जनक कानी रहेगी तो उसकी रोटी पाणी का भी राह हो जाएगा। के बताऊं यार, मेरे किमे समझ में ना आ रहा। तू किमे ना बता, जो मन्ने कही सै वो कर ले बस। इतना तो कर सके तू। चल तो फिर इब्बे बात कर ले हम माँ बाबू का के। बेटा, हमने चौड़ा पड़ी दिखे सै। म्हारी बुढ़ापा में खराब माटी, रे रे माटी, बिरान माटी करके छोड़ोगे। कौन सा है राख के राजी कोनी हमने, के जुलम हो रहे सै। हाँ भाई, के फैसला करया? कौन सा राखोगे अक ना? अक हमने बाहर झुपड़ी गेरनी पड़ेगी। किसी बात करे है माँ? सही कहूँ बेटा, ना तू राख के राजी, ना यो राख के राजी, तो हमने भी दोपहर ने किते ठिकाणा हो। ए माँ, मैं तो इसे की भलाई खातर कहवै था, इसका ब्याह भी ना होया सै, हम इसके साथ जे रहोगे तो इसका ब्याह भी हो जाएगा, पर यो ना मान्या। अच्छा, फिर? फेर के, इब न्यू कर ल्यो तो, एक जणा इसके साथ जा हो ल्यो और एक म्हारे साथ जा हो ल्यो। अर मैं तो न्यू कहूँ, तू इसके साथ जा हो ले, इसकी रोटी पाणी तो बणा देगी ना, हांडै का भूखा मरता यो। वाह बेटा, इब भी अपणा ही फायदा देखो। मैं जनक के रोटियां खातर नौकराणी लाग जाऊंगी, अर तेरा बाबू खेत में तेरे गेल्या लाइन बदलवाए जागा। अरे, शर्म तो ना आई होगी थोड़ी बहुत? सारी जिंदगी दुख सुख में गेल रहे हम, अर इब अपना बुढ़ापा में न्यारे न्यारे। अरे माँ, भाई ने सही फैसला करया है, तू मेरे साथ रहिए और बाबू भाई के साथ रह लेगा, इससे बढ़िया और के बात होगी? अरे, इसतै अच्छा तो हम न्यारे न्यारे रह लेंगे दोनों जणे। बावली हो रही है के माँ? मेरे कानी आ जाइए तू, ठीक सै? ठीक सै बाबू, आ जाइए मेरे कानी। स्याणी, देख लिया तेरे बालकां का फैसला, के बढ़िया फैसला करया सै। देख भी लिया अर सुण भी लिया। मन्ने तो सपना में भी ना सोची थी अक ये न्यू म्हारा न्यारे न्यारे करके न फैसला करेंगे। हम सारी जिंदगी सेती रह के कमाए हां, दिन रात घाम छाम, अर इब बुढ़ापा में एक उस कानी अर एक उस कानी। इसते तो अच्छा आपां न्यारे हो जावां, दोनों ने इकट्ठे तो रह जावांगे। अरे इनकी तो शर्म भाज रही सै, गाम के कहवैगा अक दोनों रांडी रंडवे न्यारे होगे, छोरा कंवारा सै, इसने कोई ब्याहणिया भी ना पावैगा। तो के करां, हम न्यारे न्यारे हो जां दोनों जणे, वो भी इस उम्र में। अरे न्यारे कड़े सां, इन्ने न मैं बैठा सूं, उरे न तू, कोई दूर थोड़ी सां आपां। हाँ, अर इतना फैसला कर दिया, अर जे तड़के न्यू कह देगा अक माँ बाबू आपसरी में बोलियो ना, फिर के करेगा? ना, ना, इसी होया करे के? इसी होगी, जब इसी होने के देर लग गए। ठीक सै, सही कही है अक औलाद माँ बाप का नाथ घाल दिया करे, अर वा अपना घाल दी। देखी जाएगी किमें होगी वा, इब तू चिंता ना करे। सही कहवै है, इनने कोई न्यू कहणिया कोनी अक तमने माँ बाप काढ दिए, और हमने कोई न्यू कहणिया पा जाएगा अक तमने कुंवारा छोरा काढ दिया। ए मधु बेटी, एक चाय प्या दे। बाबू, नू बता मन्ने, एक तेरे ती चाय प्याण का काम है के मन्ने? हैं? सुबेर कन तीन बार घिट ली तन्ने। अर घेर में गया था कि नहीं? ए बेटी, जाऊंगा। कोड बै जागा, वे भैंस तो सारी मरगी होंगी। जाऊं हूँ बेटी, प्या के आऊं सूं उनने पाणी। एकली अपनी चाह की चिंता ना रख्या कर, उन खोलां ने भी संभाल लिया कर। वे दूध देवैं सैं, जब बे तू चाह पीवे है। ये तो बेटी कह तो दई, जाऊं सूं मैं। तो कोड बै जागा, आड़े बैठा है। आजा, उरा न मना खींचा, पी ले कोप। कित जावै है? जे एक बार उड़ै चल्या गया ना, तो उल्टा आड़ै आण की सोच भी ना लिए, समझ गया? घेर की राही नाप ले, चल। ए माँ, ले मैं पी लूंगा चा, बाबू ने तो कई पी रखी है। अरे, शर्म तो कोनी आंदी होगी बुढ़ापा में, न्यू न्यारे न्यारे पाड़ गए ना, ये उसकी चाह भी दुखण लग गई। शर्म क्यां आणी है माँ इसमें? भाभी कहण भी रह गई तो, तीन बै प्या दी बाबू तै चाह। हाँ, तड़कै पाछै रोटी भी गिणी जागी, वे तो चाय चाय गिणी जावे। देख माँ, वो उन कानी है ना, और तू मेरे कानी, वे जा तेरा रख, उधर रखण दे, तू रह आराम तै। हाँ बेटा, अरे लुगाई अपणे धणी तै न्यारी पाट के आराम तै रह सकै है, ले या और घलवा ले। के बात, किस तरह सोवै है? तबीयत तो ठीक सै तेरी? ठीक सै। काम कुम कर लिया? कर लिया काम कुम। इब तो जल्दी निपट ज्या काम तै। और पहला सारा दिन मंडी रहा करती बावळे की जू। बाबू कित जा रहा है? बाबू तो घेर में जा रहा है। घेर में के करणा है? उनती डांगरां ती पाणी पुणी प्याण गया था। अच्छा। के बात? के मना, मैं तो बूझै था, मका बापू ना दिखे, के तोड़ चल्या गया। जावे कित था, चा की कह था, अर मन्नै नू कह दी, बाबू तीन चा तो पहला तन्नै पी ए ली, एक बार डांगरां नै संभाल्या, जब गया सै, अर वा तेरली माँ वहाँ ती बण कै आवै थी, बोली, उरै ना आके पी ले चा। मका जब उड़ै चल्या गया ना, तो उड़ै रहिए। ठीक करया तन्नै, माँ तो न्यू जाणै है अक हम बाबू ताईं खाण पीण का किमे देते ए ना टेम पे। असल बात तो या सै स्याणा, माँ आपां नै बदनाम करणा चाहवै सै। इनका चाहे कितना ही कर ल्यां, फिर भी इनकी ना नुकर तो लिकड़नी ही लिकड़नी। अरे छोड़ इन बातां नै, करके पड़े रहेंगे, इनके तो आदत सै। न्यू कर, चल मेरे रोटी घाल दे। चलो फिर रसोई में खा लियो। चल। गोड्डे जवाब देगे जमा। जनक रे। हाँ माँ। अरे बेटा, उरै आइए। उठ्या कोनी जांदा, ठाइए भाई। के बात होगी माँ? अरे गोड्डा में दर्द सै। हाँ बोल, के कहती थी? न्यू कहूँ सूं, तू जो जो जावै ना, एक मूव ल्या दिए भाई, गोड्डा का मालिश कर ल्यूंगा। माँ, अपणे ताता तेल करके सरसों का, अर उते मालिश कर दिए, हो जाएगा ठीक। खामखा ही मेरा खर्चा करवाण लाग रही मूव का और का। अरे बेटा, मालिश ना करी जा, वो फुहारा सा मारण आला वो डब्बा वो ल्या दिए। तो के करवा लिया इसा तन्नै इसका? इसा के तू कौन सा काम करे है? अरे तेरी ताई गुल्लड़ होर की म्हैस जा थी पाणी पीण अर मैं टपूं थी अड़ै कै। जरूरी है अपणे घर ना रह्या करे? अरे बेटा, बाहर भीतर ना लिकड़ूं मैं, घरां भीतर बांध द्यो मन्नै। बाहर निकल के गई, तुड़वाए आए आपां नै, अर यो टूट जाता, घाट में पड़ जाती, कौन करता तेरा काम है? तू क्या खातर है बेटा? माँ, दिमाग खराब ना करे, तेल की मालिश कर लिए, मैं जा हूँ। अरे, या तो जचाई थी बेटा, अब एक एक चीज नै तरसणा पड़ेगा। सारी सारी रात ना सोई मैं, तेरे गोड्डा में लिए बैठी रहा करदी। हैं, कंडा लाग जांदा तो ठा के डॉक्टर कै भाजदी। अर आज देख, बेटा नै गोड्डा की मालिश करण खातर दवाई ल्याण नै कै बात सुणाई है। सही कह किसे नै, बुढ़ापा फल कड़वा हो जाए। सारी चीज पाक के मीठी होवै, पर यो बूढ़ा फल सै ना, यो कड़वा हो जाए। अर कड़वा के, हम तो धणी बीर तोड़ तोड़ के न्यारे फेंक दिए। बुआ, राम राम। राम राम भाई, राम राम, राम राम। क्यूकर एकली बैठी है? कड़ै गए सारे? मैं, सारे अपणा अपणा काम सर लाग रहे हैं, मैं भी करके बैठी सूं। और राजी खुशी सब? हाँ बेटा, राजी खुशी। आपनै भी राजी खुशी? हाँ, सब राजी। अच्छा, अरे तेरे बाबू आणे की कह था रे? ना, बाबू को टाइम ना लाग्या, फिर मैं आ गया। वो लाइन खराब होगी, वो ठीक ठूक करवाणी थी। अच्छा। फूफा कित गया? घेर कानी जा रहा है भाई। ले यो आ ए गया फूफा। फूफा, राम राम। राम राम भाई। अरे फूफा, उरे ही आ जाओ ना, उड़े बैठो। भाई, तेरे फूफा ते मिलणा हो तो उड़े ही जा, उरे ना आवे तेरा फूफा। के बात बुआ, लड़ाई होगी के फूफा के साथ? ना बेटा, तेरे फूफा साथ ना लड़ाई होई, म्हारी तो राम ते लड़ाई हो रही। यो क्या तो कर रही है बुआ जी? के बताऊं भाई, जिसके बेटे गाबरू हो जाए, उनके न्यू बंटवारे हो जाए। बुआ, फूफा, गलत करया यो तो उनने। पर मेरी समझ में न्यू आ रहा, थम दोनों ने उनकी बात क्यों मान ली? के करां भाई, गाम समाज में ना थूकै, न्यू कह दे, छोरयां ने छोड़ के ना अर आप न्यारे होगे धणी बीर, सारी बले मर सै बुढ़ापे में। जब थारे छोरयां ने ही थारी ना सोची, थम गाम समाज की सोच बैठे। गाम समाज की सोच कर रह लिए सुखी? हो रहे हो ना दुखी दोनों एक दूसरे बिना। सही कहो है बेटा, ये म्हारे बारे में कोई ना सोचता, हम ए पागल सां, फिर के करां इब, और कोई चारा भी तो कोनी। पूरी जिंदगी थम दोनों साथ रहे अर बुढ़ापे में थम दोनों ने यो न्यारा होण का फैसला ले लिया। कौन सी तुक की बात है? बेटा, यो फैसला हमने ना लिया, म्हारे पे तो थोप दिया। मैं बात करूंगा, आवण दे उनने। तेरी के मानेंगे बेटा वे? ना, क्यों ना मानेंगे? इतने पागल हो गए कि माँ बाप ही अलग कर दिए, बताओ, कोई बात हुई यार? के बेरा भाई, जब जामण आले की ना मानी, कदे बेइज्जती कर दे तेरी भी। बुआ, मेरी बेशक चाहे बेइज्जती हो जाओ, पर थम दोनों ने अलग ना रहण दूं। थम दोनों ने कट्ठे करके जाऊंगा। रह के तो हम भी राजी कोनी न्यारे न्यारे बेटा, फिर मजबूरी में के करां? और योगी, क्या हाल है भाई? बोला ना मन्ने। अरे शर्म आणी चाहिए तन्ने, ओड़ बड़ा हो रहा है अर ये काम करे है। क्या हो गया भाई? अरे योगी, कद आ गया भाई? अरे मैं तो आए गलत गया। शर्म आणी चाहिए तन्ने। फूफा उरा ने बैठा रखा है अर बुआ परा ने। अरे पूरी जिंदगी साथ रहे अर बुढ़ापे में थमने ये अलग कर दिए। अरे थमने तो इनका सहारा बनना चाहिए अर थमने इनकी खराब मट्टी कर दी। देवर, थमने ना बेरा सारी बातां का, रोज का कलेश हो रहा था घर में। अर इब न्यारा होए पीछे थाली का भी खुड़का कोनी। भाभी, जब कलेश हो रहा था तो ठीक सै, भाई भाई का तो बंटवारा होता देख्या मन्ने, पर थमने माँ बाबू का ही बंटवारा कर दिया। अर किसने दे दिया थारे ते यो हक, बुढ़ापे में बुढ़ा बुढ़ी अलग कर दिए? जै ये दोनों थारे पे बोझ सै ना, तो मैं लिया जाऊंगा इन्हें साथ। अरे जब थम बूढ़े होगे ना, अर थारी औलाद थमने नू अलग करेगी बुढ़ापे में, जब बेरा पाटेगा इनके दुख दर्द का। बुआ, फूफा, न्यू करो, थम मेरी गैल चालो। ना ना बेटा, हम तेरे गेल ना जावां। यो गाम समाज के कहूगा, अक अपनी औलाद ने छोड़ के अर दोनों धणी बीर लिकड़ गए। हम न्यारे न्यारे सही, पर अपनी औलाद के धोरे तो सां, म्हारी आंख्यां आगे तो सै। सही कहे बेटा तेरी बुआ। किसी बात कर रहे हो बुआ? इतना दुख सहना के बाद भी अब इनके धोरे रहने की कह रहे हो, और वो भी समाज के डर ते। मैं सही कहूँ बुआ जी, सोच लो, थम दोनों साथ रहोगे बुढ़ापे में। भाई योगी, म्हारे ते बहुत बड़ी गलती होगी। हमने म्हारे माँ बाबू अलग कर दिए इस टेम में। गलती होगी म्हारे ते। हाँ भाई योगी, माफ कर दे तू हमने। अर किते ना जा मेरे माँ बाबू, उरे रहेंगे, हम खूब सेवा करांगे। बाबू, माफ कर दे हमने। माँ, असली गुनहगार तो थारी मैं हूँ। मन्ने इस घर में फूट गेरी। मैं एक काम तै बचणा चाहूँ थी, मैं स्वार्थी होगी थी। उस चक्कर में मन्ने यो सारा कुछ करया। हो सके तो माफ कर दिए मन्ने भी। थमने कित्ते कोनी जाणा, उरे रहणा है। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।